जब से हर एक गांव में स्मार्ट मीटर लगे हे, तब से हर एक गांव के आम जनता अतका तार दुख पात हे कि बिजली बिल ल देख के ऑटोमेटिक संसो आ जात हे। तो मोर हिसाब से हर एक गांव के सरपंच ल एमा ध्यान देना चाहिए, काबर कि गांव में कोई भी लड़की या लड़का कुछ भी गलत काम करथे, तो ओकर लिए सामाजिक गुड़ी बैठा के ओकर निराकरण करथे। ठीक ओसने टाइप से एहू में ध्यान देना चाहिए हर एक गांव के सरपंच ला। काबर बिजली बिल ह अतका तार आत हे कि मत पूछा। ठीक ओसने ही हर एक विधानसभा क्षेत्र के विधायक ला भी एमा ध्यान देना चाहिए, काबर कि विधायक के म अतका पावर तो रथे कि वह अपन विधानसभा क्षेत्र के आम जनता मन अगर कुछु भी चीज़ बर दुख पात हे, तो चीज़ ला वह बंद करवा सकत हे। अउ खास करके तो हमर विष्णुदेव साय ला ज़्यादा ध्यान देना चाहिए, काबर तमिलनाडु के सीएम ह जब ओकर क्षेत्र म स्मार्ट मीटर ला बैन करवा सकत हे, तो हमर छत्तीसगढ़ म हमर सीएम ह काबर नहीं करा सकत? लेकिन वो ह अगर जनता के हित कराना चाही त। तो बाकी आम जनता मन बड़ दुख पात हे स्मार्ट मीटर जब से लगे हे तब से। एकर लिए कुछ निराकरण होना चाहिए। बस अतकीच बर मैं वीडियो बनाए रहें बस।